एक बार फिर हर जगह यह चर्चा बा, जितना पाकिस्तान के बजट नहीं है उतना तो आईपीएल के एक दिन का खर्चा बा। जब से आईपीएल 2025 के ताजा तरीन खबर आयल बा तब से हर केहू ये हिसाब लगावता ये बारी खिलाड़ी लोग के फीस में कितना बढ़ोतरी हुई। यहाँ बात होता कि आईपीएल के 3 सीजन खातिर कौन कौन बदलाव भइल बा। आईपीएल 2025 सीजन से पहले आईपीएल अपन सबसे बड़ा बदलाव में से एक खातिर तैयार बा। एक के नजर में रख के आईपीएल गवर्नर काउंसिल के मीटिंग में 8 गो नया फैसला लियल गयी। वो कौन से फैसला बा आप सब जानी जा। आईपीएल फ्रेंचाइजी मौजूदा टीम में से कुल 6 खिलाड़ी लोग के रिटेन कर सकता। रिटेंशन के जरिया या फिर राइट टू मैच ऑप्शन के उपयोग करके कल जा सकता। रिटेंशन और आरटीएम खातिर अपन कॉम्बिनेशन चुनल आईपीएल फ्रेंचाइजी के ऊपर निर्भर बा। इनमें 5 कैप खिलाड़ी और 2 गो अनकैप खिलाड़ी हो सकेला लो। आईपीएल फ्रेंचाइजी खातिर नीलामी रकम 120 करोड़ रुपया तय कल गई बा। आईपीएल के इतिहास में पहली बार मैच फीस के शुरुआत कल गई बा। प्रत्येक खिलाड़ी लोग के 7.5 लाख मैच फीस मिली। ये खिलाड़ी सबके कॉन्ट्रैक्ट अमाउंट से अतिरिक्त रही। केहू भी विदेशी खिलाड़ी लोग के आईपीएल मेगा ऑक्शन खातिर रजिस्ट्रेशन करवाए को पड़ी। अगर केहू रजिस्ट्रेशन नहीं कराओ तो अगले साल आईपीएल खातिर डिस्क्वालीफाई हो जाये। कोनो भी विदेशी खिलाड़ी ऑक्शन में भाग ली हैं और ऑक्शन में चुना गए ओकरी बाद खुद के अनअवेलेबल बताइलो तो सबके 2 साल के बैन लग जाये। कैप्ट भारतीय खिलाड़ी अनकैप्ट हो जाइलो अगर वो खिलाड़ी लोग 5 कैलेंडर ईयर में इंटरनेशनल क्रिकेट नहीं खेली लो तो, या फिर उनकी लगे बीसीसीआई के सेंट्रल कॉन्ट्रैक्ट ना हुई तो। इम्पैक्ट प्लेयर के नियम 2025 से 2027 चक्र तक चली। कई गो खिलाड़ी लोग के आपत्ति के बावजूद इम्पैक्ट प्लेयर वाला नियम बीसीसीआई बना रखला बना। ई बाटे 8 गो आईपीएल के नया नियम। इस सब में सबसे अच्छा नियम खिलाड़ियों के बढ़ल आईपीएल फीस बा। ई तरह क्रिकेट के गॉसिप खातिर क्रिकेट खबर के सब्सक्राइब करे जा।